और आपकी वो कहाँ है? कौन बेटी? Your husband. मैं तो नहीं पहिरों बेटी पैंट वा। मैं पैंट की बात नहीं कर रही हूँ। त वा? आपके बुड्ढे की बात कर रही हूँ। हवे ना बेटी। बुलाइए उसे। ए डोकरा वा। लंबा बहू, लंबा लइका। लंबा वा। ए बुड्ढे! काय बेटी, काय? ये आपके लिए नहीं है, ये मेरे लिए है। मैं मोरेच बर ए कहत रहेंव वो। तैं कुर्सी में बैठे के लायक नहीं हस। सही वा। बेलायक हस। अब एक काम कीजिए। काय बेटी? अब एक काम कीजिए, जाइए और जा करके ना मेरे लिए वाटर लेकर आइए। का चीज? वाटर लेकर आइए। ओए, का वो? त सीधा छुईखदान जावा। काबर? अगर कहूँ उहाँ पौवा नहीं मिलही, हाँ। आधी नहीं मिलही डोकरा, हाँ। त सीधा बाटल धर के आबे। बे हाँ। हाँ। ये बता रे पोतना। काय मोर घर लिपनी? कोन कहाथे? बहू कहाथे। काखर बहू हे? अपना बहू हे। जला। नहीं जानस वो। वाटर के मतलब समझथस? नहीं जानों डोकरा। अंग्रेजी में वाटर। हाँ। अउ छत्तीसगढ़ी में पानी। सही बा। पानी मंगात। पानी मंगात बहू। हाँ। लाबो वो। चला। हम लाबो पानी। काबर नहीं लाबो? आ, ऊ, लाबो पानी। ए दे बेटी। ला लिया? हाँ वो। अब एक काम कीजिए। काय बेटी? जाइए, जा करके ना मेरे लिए ना लाइफबॉय लेकर आइए। का चीज? लाइफबॉय लेकर आइए। ए डोकरा वो! ओए! का वो? बहू हे ना वो? हाँ। मोला लाइट मार कथे वो। तोला लाइट मार कथे? हाँ वो। मार दे। मार दे बा। मार दे। गो। मार दे। You stupid! डोकरा वो! ओए! मोला बहू पीपी खाबे का कथे वो? तोला पीपी खाबे का कथे वो? हाँ वो। स्टूपिड के मतलब समझथस? हाँ। स्टूपिड के मतलब होथे बैकूफ। सही बा। तैं बैकूफ हस। ए बुड्ढी! का बेटी? कुछ समझती हो? समझथन ना बेटी। लाइफबॉय का मतलब समझती हो? का कथे वो? मैंने आपको नहाने वाली साबुन मंगाई थी। साबुन बेटी? हाँ। हवे ना। लाइए। लाना। लाबो। काबर नहीं लाबो? लाबो दाई। लंबा बहू के लंबा लइका। हम लाबो। ला लिया? हाँ बेटी। आपके यहाँ इतनी बड़ी बड़ी साबुन मिलती है? मिलथे ना बेटी, मिलथे। हमर तबला वाले चंदू के गांव में या लंबा साबुन, या चाकर साबुन। अब साबुन ला लिए तो एक काम कीजिए, आप मुझे नहलाइए। नहाबे बेटी? हाँ। ए डोकरा बा! ओए! आ तो। काय हो? जा न बहू नहा दे। मैं? हाँ? मैं हा बहू नहाऊं? ए बताओ। काय वो? मैं हा बहू ल कहूँ नहात हँव, गाँव बस्ती के मन देखही तो का कही वो? अई, का कही वो, डोकरा हा अपन बहू ल बने नउहात हे कही। नउहात हे कही। जा नउहा। नी नउहात वा। तोर लाय बहू आय नहीं हो। हव। जा नउहा। नउहाबो। नउहा। काबर नी नउहाबो? आ, ऊ। दे बेटी। You mental! ए डोकरवा! ओए! का वो? बहू मोला मैडम कह दिस वो। बहू तोला मैडम कथे वो? हाँ वो। अब पढ़ाबे वो भेड़रा के मन ला। भेड़रा के पाछू पढ़ाहूँ डोकरा। अच्छा। तोला आगू पढ़ातेंव का वो? मोला आगू पढ़ाबे? हाँ वो। मेंटल के मतलब समझथस? नहीं जानँव वो। मेंटल के मतलब पूरा पागल हस तैं। सही बा। पागल हे कहत बहू हा। ए दाई। अब पागल आदमी तो पागल कहिबेच करही। ए बुड्ढी! का बेटी, काय बा? आपको कुछ काम ठीक ढंग से नहीं आ रहे। आथे ना बेटी। एक काम कीजिए। काय? जाइए, जाकर के ना मेरे लिए कॉफी लेकर आइए। का चीज? कॉफी लेकर आइए। डोकरा! ओए! एती आवा। हाँ। ते सीधा झूरा नंदी जा। काबर? उहाँ बुक डिपो हवे नी? हाँ। तिहचे ले ते कापी अउ पेन लाबे वो। हव। ए बता रे सुसनखा। काय कुंभकर्ण? कोन भेजत हे? बहू भेजत हे। काखर बहू ए? गंगा के बहू ए। चला। गोई मानो। सहे के लइक हे, सहात हे दाई। कहूँ अलवा जलवा होतिस तब ले पट ले टूट जातिस। लाबो। काफी के मतलब समझथस? नहीं जानँव वो। अंग्रेजी में काफी। हाँ। अउ छत्तीसगढ़ी में चाय। सही बा। चाय मंगात हे। चाय मंगात बहू। चाय मंगात हे, जा। लाबो। हम काबर नी लाबो? कुछ करबो तभे त कुछ पाबो। लंबा बहू के लंबा लइका दाई। लाबो। ए ले बेटी। ला लिया? हाँ। और इसे किसमें बनाए हो? एला बेटी। हाँ? गैस में बा। कौन सी गैस? गोबर गैस हो। और इसमें क्या चीज डाली हो? एमा बेटी, बेसरम पत्ता ल डारे हों, अउ लकर धकर म गिलास नइ मिलिस ना बेटी, त डिस्पोजल म लाने हों। मैं आपको पूछ रही हूँ कि इसमें कितनी चम्मच चीनी डाली हो? ए डोकरा! ओए, काय वो? तैं तुरंत जा वो लोहार घर। काबर? बहू हा छीनी अउ हथौड़ी मंगात वो। काबर? हमर घर ह पूरा ढलई हो गे हे, प्लास्टर हो गे हे। कइसे करही छीनी हथौड़ी ल? अई मैं नहीं जानँव काबर मंगात हे। छीनी हथौड़ी ला कथे। छीनी हथौड़ी समझथस कुछ बात आता है? नहीं जानँव वो। हैं? अंग्रेजी में चीनी कहाथे। हाँ। अउ छत्तीसगढ़ी में शक्कर। सही बा। के चम्मच शक्कर नान हस तेला बता ओला। नाने हन ना बेटी। कितनी डाली हो? एक कोबा डारे हन। तो फिर यह बहुत स्वादिष्ट होगी। एकदम मस्त बा। पी लो इसे। पी ले। गटक ले बेटी। मोर भाग जाग गे दाई वो। गोई मार, मोर भाग जाग गे। जहाँ उल्टी करिस तहाँ जान ले पेट म लइका सच्चर गे। हम रमेश ला पेट म रहेन ना वो। हम अइसने उल्टी करेन तहाँ टूरा सच्चर। वो उल्टी नहीं करत हे। का वो? तैं चाय बनाए हवस। हाँ। चाय पत्ती ल जादा डाल दे हस, करू हवय। सही बा। एखर सेती चाय ला फेंकत हे। ए बुड्ढी! काय बेटी? एक काम कीजिए, आपसे तो कुछ काम ठीक ढंग से नहीं हो रही है। होथे ना बेटी। एक काम कीजिए, मुझे है ना 50,000 पैसे दीजिए। मैं जान डरे हूँ, गोई मान जान डरे हूँ। पइसा ल धरही अउ सोनोग्राफ कराय ल जाही। ओकरे बर मांगत हे। ए डोकरा! ओए! का बात हे? जा न बहू ल पइसा दे दे। मैं? हाँ वो। तोर लाय बहू आय नहीं हो? आय वो। जा दे। दे दे ना, 50,000 मांगत मोर बहू। 50,000 मांगत हे? हाँ वो। 50 पैसा नहीं दंव मैं। हम तो देबो। काबर नहीं देबो? देबो नहीं रे नाती। देबो बेटा, चिल्ला मत रे। चेक करइस, खेलात लइस। हम देबो। ए ले बेटी। ए बेटी। हाँ, क्या है? त ते पइसा ल धर के कहाँ जाबे वो? कौन, मैं? हाँ? मैं पैसे को ना सीधा रख करके ना सीधा नांदगांव जाऊंगी। हाँ। और वहाँ के फाइव स्टार होटल से है ना कॉफी पी कर आऊंगी। ए डोकरा! ओए! बहू हे ना वो? हाँ। नांदगांव जाहूं कथे वो। अच्छा। अउ उहाँ पाइप निकाल के लाहूं कथे डोकरा। बहू ह? हाँ वो। बहू ह नांदगांव जात हे। जात हे। पाइप निकाल के लाही। लाही। पाइप ल खन के गड़ियाबो। गड़ियाबो। ओकर सामने खन के गड़ियाबो। पाइप निकाले नइ जात हे। त वो? तैं घर में खाना बनात हस। हाँ। तोर हाथ के खाना ओला नइ मिठाय। सही बा। हव। नांदगांव जाही, नांदगांव जाके ना उहाँ चाय पीही, नाश्ता करही, खाना खाही। ए डोकरा। ओए। महूं बहू सन जातेंव का वो नाश्ता करे ला? कहाँ? राजनांदगांव घूमे ला। अब ये घर के बुता ल कोन करही? ते नइ करबे वो? अच्छा, मैं ह घर के बुता करहूं, तुमन ह नांदगांव जाबे। त काय होही तब? दू दिन गोबर ला फेंक देबे। अच्छा। अउ छेरी के लेड़ी लेके जगह सकेल के गांज देबे। हाँ, तहाँ लाबे फेंकबे। तहाँ लाके नइ फेंक देबो वो? हाँ, हाँ।